श्री गणपती स्तोत्र. श्री गणेशाय नमः. नारद उवाच प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावास स्मरे नित्यम् आयुकामार्थसिद्धते. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयकृष्णपिङ्गाक् च गजवक्रचतुर्थकं लम्बोदरं पंचमं च षष्ठमविकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टकं नवमं बालचन्द्रं च दशमं तु विनायका एकादश गणपति द्वादशे तु गजानन द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्येय पठ्यन्तर न च विद्याभयस्तस्य सर्वसिद्धिकर प्रभु. विद्यार्थी लभते विद्या धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रां मोक्षार्थी लभते गतिं. जपेत गणपती स्तोत्र षडभिमार्सफल लभते संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टभ्य ब्राह्मणै चैव लिखित्वां यः समर्पते तस्य विद्याभय सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे संकटनाशन श्रीगणेशस्तोत्र सम्पूर्णम्.